तो संगवारी हो, स्वागत हे हमर सीजी ब्लॉग पार्वती सारवा चैनल में। तो संगवारी हो, हमन आहन अभी तुंगल बांध। तो हमन आज तीन झन आहन ना, बाकी सहेली मन ला मिस करत हन कि नहीं बताओ? करत हन, करत हन। तो संगवारी हो, हमर अउ संगवारी मन ला हमन बहुत मिस करत हन, काबर कि हमन बहुत दिन के आने वाला रहे हन अउ नहीं आ पात रहे हन, सब झन बिजी बिजी रहिस हे। त आज हमन आ गे हन अउ दोबारा फिर हमर संगवारी मन सन आबो संगवारी हो। तो एक बार तो आप मन ला तुंगल बांध ला दिखा चुके हों, तो आज दूसरा बार फिर से दिखात हों संगवारी हो। तो बने रहो संगवारी हो मोर वीडियो में जी। अगर मोर वीडियो पसंद आथे त लाइक, कमेंट, शेयर। मोर लुगरा काबर खुंद होया संगवारी हो, सेखी मारत हन हमन ह। मोर लुगरा ल खुंदत हे दुर्गा हा, बहुत के हे एकदम से। देख, मोल गिरा देबे। तो संगवारी हो, हमन कैसे दिखत हन? ए रे, संगवारी हो, हमन कैसे दिखत हन, कमेंट करके बताहू तीनों झन ला। हमन सुंदरे दिखत होबन। अपन आप में हमन सुंदर दिखत हन, त आप मन भी कमेंट करके बताहू संगवारी। ए डहन आदित्य, अब ये डहन आ हे दित्या हा, बुखार हे संगवारी हो एला, तेकर सेती एला स्कार्फ वगैरह धरा के रेंगात हन। त दित्या बर पार्क हे अभी यहाँ पे, तो बने रहो संगवारी हो हमर वीडियो। संगवारी हो, हमन अभी पहुँच चुके हन तुंगल बांध के अंदर में। आओ ये डहन नंदिनी। त ये हा थक गेस का नंदिनी? हैं? एला थकान लगत तइसे लगत, लेकिन सही बता, थक गेस? भूख लगत हे कि प्यास लगत? तो चल तोला पानी पिलाहूँ, वो डहन कैफे हे। तो संगवारी हो, आप मन ला दिखात हों, ये साइड अभी भीड़ भाड़ हे, ये डहन देख सकथो, और ये साइड हे बांध। अच्छा जगह हे संगवारी हो, आप मन भी घूमे उमे बर आहू, जब भी आहू तुंगल बांध मस्त घूम फिर के जाहू संगवारी हो। अब ये हमर दित्या परेशान करत हे, का करबो दित्या? बोटिंग करबो? बोटिंग। ए बोटिंग करहूँ कथे संगवारी हो, लेकिन एला एके झन कैसे भेजन, हमन ला डर लागत हे। जाबे नंदिनी ते? ए भी नहीं कथे। दुर्गा ते जाबे? नहीं। जाना। जा तोर बेटी ल धर के। नहीं, डर लगथे मोला। महू ल डर लगथे यार। त चलो बाद में। ए साइड देख सकथो संगवारी हो, बच्चा मन बोटिंग करत हे अभी। बोटिंग। त संगवारी हो, अभी हमन आहन त दाई मन आहे। कौन गाँव से हो दाई? कहाँ से आए हो? हाँ? पुजारी पाल। पुजारी पाल? हाँ। किधर है? छिंदगढ़? हाँ, छिंदगढ़। देखो संगवारी हो, दूर दूर से भी आथे तुंगल बांध में घूमे बर। त हमर अम्मा आहे, देखे, बैठे यहाँ पे। लइका मन गए हैं का बोटिंग करने? बच्चे लोग गए हैं? हाँ। बच्चे लोग बोटिंग करने गए हैं। और आप कहाँ से हो? सातनार। सातनार? सातनार, तोमपाल। अच्छा, ये तोमपाल से आए हैं। त आपो मन आहू संगवारी हो घूमे बर तुंगल बांध, है ना दुर्गा? अब हमर दित्या रिसा गे हे अभी। दित्या ला अभी खिलाहूँ मैगी, तहन दित्या शांत हो जाही ना दित्या। चलो। बोटिंग करना है बोला। चलो, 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 चलो। आजा बेटा। नंदन। ये हरे संगवारी हो, ये डहन जाए के गेट आप मन देख सकथो। यहाँ से अभी हमन जाबो, ये तरफ है कैफे वगैरह। मैडम भी मिल गए यहाँ पे। कहाँ आए थे मैडम? पिकनिक। मैडम लोग पिकनिक आए थे संगवारी हो। आधा हिंदी, आधा छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी आता है ना मैडम? आता है मैडम। हाँ, तो छत्तीसगढ़ी बोलथे मैडम। हाँ, मैडम अभी लइका मन ला घुमाए ला हे संगवारी हो। जे लइका मन ए डहन घूमत हे। मैडम, मेरा यूट्यूब चैनल में आओगे आप? हाँ, हाँ। ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, ठीक, इधर बच्चे लोग को लाती हूँ। और ए साइड ए डहन बैठे छे संगवारी मन हा, अउ पूरा लइका मन पूरा मस्ती करत हे संगवारी हो। ए डहन देख सकथो आप मन ला, मैं बच्चा मन ला दिखात हूँ। मैं कहाँ गई? ए गुड़िया लोग, चलो जय जोहार बोलो। बोलो। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, तो संगवारी हो, लइका मन भी जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलत हे। देख सकथो आप मन अभी लइका मन। हाँ, हमर छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सबसे बढ़िया। हाँ, तुंगल बांध। तुंगल बांध बढ़िया है ना? तो संगवारी हो, लइका मन के आज पिकनिक रहिस हे, मैडम मन ला हे घुमाए बर, तो ये मन अभी घूमिस हे। अच्छा लगत हे संगवारी हो, आज बहुत दिन बाद में आहन ता। मैडम, आपसे भी मिलके बहुत अच्छा लगा, बहुत दिनों बाद मिले हैं। हाँ, हाँ, मेरे को भी अच्छा लगा। हाँ, कहाँ, अब मैं दूसरे तरफ चले गई ना, तो दिखाई नहीं देती हूँ ना मैडम। हमारे कॉलोनी में नहीं हो ना। कुम्हार राज चले गई हूँ मैं। कुम्हार राज चले गए? हाँ, कुम्हार राज। अच्छा। ठीक है मैडम, फिर ना? हाँ, हाँ, हाँ। बाय। बाय। तो संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हे मैडम मन से भी मिलके। तो चलो दुर्गा, जाथन का? एकदम मौसम कैसे हो गया, एकदम पतझड़। त चल हमन गाना गाथन, मस्त मौसम के अनुसार से हमन आप मन ला गाना सुनाथन संगवारी हो। कौन से गाना? हाँ, अभी पतझड़ मौसम आ गया ना, तो पतझड़ सावन बसंत बहार, एक बरस के मौसम चार, मौसम चार, मौसम चार, पांचवा मौसम प्यार। हाँ, पतझड़ी सावन बसंत बहार। तो संगवारी हो, अइसे आप मन भी हंसत खेलत रहे करो, जिंदगी के कोई भरोसा नहीं है, 4 दिन के जिंदगी है। त मस्त खाओ पियो, ऐश करो, एंजॉय करो, अउ जहाँ भी जाथो अपन दोस्त यार मन सन मस्त घूमो, अपन फैमिली सन घूमो, और हमेशा खुश रहो। एक दूसरे ल देख के जलना नहीं है कभी किसी से ना हो। मस्त घूमो फिरो, अच्छा रहो। त बने रहो संगवारी हो हमर वीडियो में। अभी हमन ए डहन ला घूम उम लेथन, तेकर बाद हमन जाबो संगवारी हो कुछ कुछ खाए बर। अभी तो खाए नहीं हन, कैंटीन में जाके अभी कुछ खाबो ना, भूख लगा। पास आना। बस्तरहिन मोर संगवारी, बस्तरहिन मोर संगवारी। जय बस्तर। ए, जहाँ पे दीदी, नहीं खींचबो हे, ए दे, जहाँ पे वाला। नमस्ते मैडम। संगवारी हो, मोर नान नान लइका मन ला देखो, ए दे मन भी आहे पार्क में मिले हे, छोटे वर्षा हे, वो छोटे गोल्डी हे और वो छोटे भारती मैडम हे, है ना? हाँ। ओकर मन के बचपन हरे संगवारी हो या। कहाँ है तोर मम्मी मन? कहाँ है मम्मी लोग? मम्मी कैफे में। अच्छा, ठीक है बेटा, जाओ घूमो। अच्छा लग रहा है ना आके? हाँ। हम लोग को भी अच्छा लग रहा है। तो चलो मम्मी लोग से मिलते हैं जाके, ठीक है? ला ना, बड़े वर्षा से मिलात हों, अउ बड़े गोल्डी अउ बड़े भारती मैडम से मिलात हों। तो ये हरे बड़े वर्षा, ये हरे बड़े गोल्डी, अउ ये हरे बड़े भारती मैडम। तो एकर लइका मन से मिले रहे हो ना, अब ओकर दाई मन से मिल सकत हो। कैसे दिखत, एकदम सुंदरी सुंदरी है ना संगवारी हो? अच्छा हो ना? और पहले कौन खा के घूमते हैं? पहले घूमते हैं फिर खाते हैं। इन लोगों को देखो, पहले खा के आ रहे हैं। नहीं, नहीं, पहले घूम रहे हैं फिर खाएंगे। अच्छा, तो बच्चे लोग कैसे झूठ बोलेंगे? आप लोग कैफे में थे। बच्चे कभी झूठ नहीं बोलते। अच्छा, तो ऑर्डर दे के आए हैं संगवारी हो, ले बने घूम लो। अब तो संगवारी हो, अभी हमन हा कैंटीन में आ चुके हैं खाए बर। का खाबे? हमन खाबो संगवारी हो पकोड़ा और चाय और दिव्या खाही मैगी ना, दिव्या, है ना? ए दिव्या, मैगी खाही क्या? तो अभी ये सब ला खाबो संगवारी हो, समूह द्वारा बना के, तो आप मन आहू और यहाँ पे खाबो। हाँ। हमन पकोड़ा, दिव्या मैगी। क्या खाएगी दिव्या? तो संगवारी हो, ये हरे कैंटीन। देखो, यहाँ पे तुंगल बांध में कैंटीन के भी सुविधा है। तो जल्दी लाओ ना वो नाश्ता, बड़ भूख लागत ना, पूरा थक चुके हैं लेकिन ना, हाँ, बहुत थकान लागत। तो बने रहो संगवारी हो हमारे वीडियो में जी। खाओ तो संगवारी हो, भजिया बड़ा लेना नहीं था। नहीं। बहुत दूर हो। हाँ, हाँ, कर ले नोनी।